वाला। फूट जाही तब डाल ले, मसान घाट में खोपड़ी का कमी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल। बजान हो, मैं देवता चढ़ा दूं, मैं बता देत। माता सेवा हे, नहीं भजबे त कैसे बन? हाथ ऊपर जोरदार, सब ला बजाना है। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया रे भवानी। हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया ओ भवानी। हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। तोर से हारेंव दाई, दुर्गा माँ ला दिया। दाएं दाएं फटाका फूटत हे। चलो बरात, चलो बरात। हमरे मन के जोड़ी जांवर थोरे, हर जीव जोड़ी जांवर बनाए। हम मइनसे के धूमधाम से करथन, सबके जोड़ी हे, बोकरा के बोकरी, कुकरा के कुकरी, कुकुर के कुतरी, तीन ठा ला बतात हंव, बड़ा कन। बेंगवा मन के शादी होथे, मेढक, मेचका समझत नहीं। अउ बेंगवा वो, अभी लद्दी म बोजई म करिया गे होही। असाढ़ सावन म रज रज पानी गिरथे, तब हड्डी पानी चढ़े रहिथे, ओकर शादी होथे बरसात में। रज रज पानी गिरही, पूरा पानी आए रही ना, आधा रात के बरात जाथे वो बेंगवा म। कैसे कही एक ठन चपरासी बेंगवा, "चलो बरात, चलो बरात।" सुनहू, हम सुने हन तेला कहाथन। चपरासी बेंगवा उसने कथे, "चलो बरात, चलो बरात।" त एक ठन बेंगवा कैसे कही, "कोन कोन जही, कोन कोन जही?" त नान नान रथे ते मन कथे, "ते में, ते में," वो मन कथे। अउ ते में कथे त एक झन कथे, "कामे जाबो, कामे जाबो?" त टोरी रथे ते कथे, "टेम्पो, टेम्पो।" वो कथे, "अरे टेम्पो में बरात जाएंगे।" अउ टेम्पो, टेम्पो कथे, त भिंगोल बेंगवा घुसिया जाथे दादा। वो भिंगोल बेंगवा कथे, "अरे, अतका कन हमर बेंगवा समाज हे, नानचन टेम्पो में जाबो, पलटी हो जाही बेटा, नहीं हम।" त कामे जाबो राजा बाबा? त वो कथे का, "मेटाडोर, मेटाडोर" कहे, वो कथे। अब मेटाडोर कथे त एक झन कथे, "का व्यवस्था हे?" अरे बरात जावत का व्यवस्था करबे कहाथन। "का व्यवस्था हे?" त एक झन अउ रही टोरी ते कथे, "सिगरेट, सिगरेट।" अरे बरात जाबो सिगरेट पीबो यार। से कहि को वो बेंगवा कहा, "सिगरेट।" अउ सिगरेट कथे तेला भिंदोल बेंगवा सुन डारथे दादा, गोटारन असन आँखी पिवरा पिवरा डहानी, वो निकलथे अउ चिल्लाथे, "ए, ए," अइसे कही नहीं, चुप हो जाथे सब बेंगवा, "बाबा सियान ह चिल्लात हे," कही। वो चिल्लाई मतलब सब चुप। वो बेंगवा मन अपन, है नहीं, मर्यादा करथे, लेकिन मइनसे मन आजकल मर्यादा नहीं करत हे। सियान मन के बात ला नहीं मानन। अरे देखो रे बाबू हो, दूसरा गांव जात हो नहीं, अउ मन में वहाँ शराब वराब मत पी, वाह, ते जानबे डोकरा, हमन पियेंगे, ता तो मार पड़थे। भदा भद देते ता, हमा गाँव आबे चौथिया, वो नहीं जाए मारथे ते चौथिया, वो तो मारे पर जनम धरे। उला दाई मन कहत रथे आई, हमर लइका कहीं की नहीं जाने बहिनी, सिधवा तेला मठेदारी चाटे सही करी ते जान ले। जबरन के कोनो मार दी, सुंदर परघनी करी, अउ परघनी करके जेवनासा दी, भोजन में बैठारी, भूत परेत मन ला देख के सब भागे गा। ये जियत रहिते बरात ला देखी दादा, कपाट ला दे दी मान, गाँव मन कहा दी मान, कपाट देबे, मर जाबे, ओला देखबे। अलकरहा अलकरहा हे, सियान मन कहा बेटा, अवघड़दानी शंकर जी रे, ओकर सना हे ते मन हा कहीं नहीं करे, शंकर जी डरवा हे, उन्हों मत देखू रे, उसने लड़े के, तो ओकर आँखी चौस नहीं ते लोग का करे। उसे देखे ते में डरवाथे, कैसे दिखेगा भूत परेत में। सब लोग बैठारिन जेवनासा में, त काकरो मुंह हे, काकरो मुंह च नहीं। अब पतरी दे त मुंह नहीं हे, पतरी च नहीं दे वाला। वो बगल वाला कहा, तोला नहीं दी जी पतरी? त ते ह झोंकाना, मैं खाहूं तोर बांटे खाए। ए पतरी दे, त कामे खाई, त तोला का करना हे, तोला परोसना हे, वो कन्हो डाले खाए। ऐसे कहाएगा, है नी? काकरो मुंह नहीं हे, काकरो मुंह च मुंह, है नी? काकरो आँखी नहीं हे, काकरो आँखी च आँखी, काकरो हाथ नहीं हे, काकरो हाथे च हाथ, हाथ नहीं हे, तहू ल दे पतरी, है नी? हाथ नहीं हे, पोरसे नहीं गा। त एक झन कहा, "दे दे ना भैया, मैं खवाहूं एला।" एक घांव ओला खवाए, 10 घांव अपन खाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई प्रकार के बराती मन के आनंद लेथे, अउ दूल्हा परघा के लेगी त मैना आरती धर के आथे। देखिस शिव जी ल, पटक डारिस आरती ल गा, हे भगवान, ये नारद के मैं का बिगाड़े रहेंव, ते अइसने जकहा बुता ल मोर बेटी बर लाने हे दाई। पार्वती ल गोद में बइठार के मैना रोए लगे, बेटी, हीरा बरोबर ते दिखथस रे, अब वो कहाँ के जकहा असन आए ते तोर पति होही। पार्वती कथे, दाई, अरे उही तो अवघड़दानी हे, मैं मरइया पति ल का करहूँ? वो कतको सुंदर बन के ही फेयर लवली चुपर के ते मरही। ये राख ल चुपरे ते अजर अमर, हे नी? तोर बेटी के मांग के सेंदूर सदा अमर रहे। ते पति ल मांगबे, धुन मरइया पति ल दमांद बनाबे, वो अजर अमर हे, हे नी? जोगी जटिल अकाम मन, अरे नगर अमंगल भेद, हे नी? माता मन आशीर्वाद देथे, बेटी, जा रे, तोर चूरी अमर रहे, कथे ना? त दमांद होथे तेकर उमर बाढ़ जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद हिमाचल आके बताइस, अरे उही तो अवघड़दानी हे, जेला जकहा कहाथे। डमरू ला धरे, त्रिशूल ला धरे, नाचा के ढोला मगन होई के, डमरू ला धरे के। हाथ ऊपर। अब पानी विराम देबो, सब लोग ताली बजा के भजन करना हे। हाँ, काबर समय के अवधि दाई हो, मैं समय लूँ तो कोनो जगह ओमन बइठे तो ओमन समय ली। हमर आरी पारी लगे रथे, हमन ला कई जगह मुलाकात करना हे अउ समय के अवधि, हे नी? हाथ ऊपर जोरदार, अरे हरि अनंत हरि कथा अनंता, ये ला जीवन भर कबो तभो, हमन कहत कहत मर जाबो तभो नी सिरा। हमन ले अउ पहिली कतको बोलइया मन बोलिन हे, वहू मन मर गे, हमू मन बोलत बोलत मरबो, अउ वहू तहू मरही, कथा सिरही, नी सिरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ कभी आबो, छट्ठी मट्ठी होही त बलहू कथो। नी बलहू त बखानहू नी, बता दे। अब तो मइके बन गे, लामी दी। छट्ठी, बर बिहाव, मरनी हरनी, गणेश पक्षा, दुर्गा पक्षा, पितर पाख, भागवत, कीर्तन, रामायण, मोर 12 महीना हे। मैं ठेलहा नी, मैं कोरोना काल में जमा देंव ते कहूँ। कलाकार भूख मरत रहिया, अभी ओकर कहा तो 10 मंडली वाला मन बइठे रहते मन। नहीं भइया, कोरोना लग गे त हमन कलाकार मन ला कोन बलही गा कथे, मैं मने मन में हाँसों, हाँ, सुते रहा। हम तो हमर काम ला बना डारेन कहे। काकरो घर 10 गात रहो, तब 20 आदमी एलाऊ हे, हे नी? 10 झन ओकर घर के, पाँच झन हमन, पाँच झन अरोस परोस के बला, अउ तोर कुरिया म बक्सा लगा शुरू। कतेक पुलिस वाला वो गांव देखे लही बला। मैं उसने जमा दे, तोर घर छट्ठी ना, हाँ, एलाउंस एलाउंस मत करबे, वो भीतरी में लगाबे, तुम्हार हाल में। आवास मकान वाला में, अब एक तीर में हमन बैठबो, एक तीर में तुमन, हमला चढ़ाओ तो इस मतलब ना आदमी रहे। कैसे? मैं कोरोना में घलोक जमा दे हूँ मैं। आओ, तुमन हमन ला मत छियो ना, हमन तुमन ला नहीं छिया। पैसा चढ़ा सोच बाय। हाँ, उसने कहे जाला छीत दे, पैसा धो धुआ था। अरे भगवान के राम नाम गावे ते कोरोना ही जी। हम जान डारे कोरोना में नहीं मरे कोनो आदमी कहीं। कैसे? 14 दिन ले कोरोना, हे नी, वो राखेगा स्कूल मन में सब भट्ठा जांचे ला, अउ राखी तो झिल्ली में भाग दे, झिल्ली में भाग दे, आधा खाए, आधा नहीं खाएगा, थारी में खा तक रहे तो झिल्ली में खाही वो, अउ कोंटा कोंटा भात भात जाए तेल फेंके, ओला कुकुर मन खाए। मैं देखों, हे भगवान, वो मरही त मरही, ये कुकुर मर जाही नहीं। कैसे? 14 दिन ले वो 28 घाव खाइस होही कुकुर ह, वो कोरोना वाला मन के जूठा ला, एको ठन कुकुर नहीं मरिस। मैं कहेंव, अरे कुकुर बर दया करत हस का? हमन रात दिन राम राम कहत हन, हमर ऊपर दया नहीं करही? अरे नहीं आए कोरोना के हुए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब कबीर के, मरना से सब कोई डरे, अरे मोहे आनंद आए। मरे से सब कोई डरथन, ओ महात्मा मन के सब बानी, मरना से सब कोई डरे, लेकिन मोहे आनंद आए। काबर? जल्दी मरबो, जल्दी भगवान से मुलाकात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एला मैं पहिली रखे रहेंव कि प्रवक्ता मन के जे भगवान के कथा में रथे, ओकर उम्र बहुत कम रथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं शुरू बताऊं विवेकानंद महाराज, किसे? ये बात अच्छा रथे ना, अरे जंगल में हमन जाथन, त बने सोज असन लकड़ी देख के काटबो। त इसने भगवान ह घलोक बने बने आदमी जल्दी ले लेथे बेटा। अरे कहाँ झंझट में रह बेटी, आ जा, फेर अउ नवा तन धारण कर लेबे। ए दे, एकर सेती महान पुरुष मन, है नी, वो खटिया में सुतत ले नी रहय, बता देत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब हम तो वही चाहत हन, अरे राम नाम गाते रहो, है नी, अउ गाते गाते ही भगवान के परम धाम चल देन हमन। अरे नाम तो रही हमर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देगी नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी किसी का। तो चलो, 2 मिनट ताली बजा के भजन, ओकर बाद फिर वाणी विराम देबो, है ना? अउ कथा पूर्ण नहीं हो पाए दाई हो, काबर समय के अवधि हे, एकर लिए क्षमा चाहत हूँ। अउ कभी आबो त आप मन ला कथा फिर सुनाबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हाँ, हाँ, पिछले साल त, हाँ, हाँ। त बरात तो लेग देहूँ का, वहाँ भेंटा देहूँ। है नहीं? हाँ। चलिए, एक ही बात कहना चाहूँ, काबर समय के साथ में हमर दो तीन मंडली और हे। जी, जी। और 10 बज गए हे, 10 बजने। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। एला टांगो नो। अउ लइका धरे हे ते मन तो नी टांगे, काबर? अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही। त ओकर आगू में बइठे तेला अइसे थोभत रह। लइका घलोक छेका जही, काकरो पीठ ल मारबे, वहू बहिनी धमका बहिनी दंदियात हे। अरे हाथ ला ताली बजाओ। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, अरा, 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 चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, अरा, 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 चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झंझरा भाव में लाल लाल हो, झंझरा भाव में लाल लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झंझरा भाव में लाल लाल हो, झंझरा भाव में लाल लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलत नंदलाल हो, होरी खेलत नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ताकत भर जय बोलना हे, मोर हाथ ले जयकारा गूंजत रहा। प्रेम से।